सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बनारस से किसान सभे के सम्मान निधि के राशि खाता में हस्तांतरित कैलन। ट्रंप के टैरिफ के खिलाफ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी फूंकलन स्वदेशी बिगुल, कहलन भारतीय ओही सामान खरीदथन जेकरा में देश के श्रम लगल रहे। मतदाता पुनरीक्षण के काम शुरू कर देवल गेल। कहूं-कहूं पकड़ा रहल हे गड़बड़ी। अगला महीना से बिहार वासी के ऑनलाइन भेटाएत जमीन दस्तावेज के नकल कॉपी। अमरनाथ यात्रा 7 रोज पहले ही पानी बरसे के चलते स्थगित कर देवल गेल। राष्ट्रपति भवन के अमृत उद्यान 16 अगस्त से जनता लेल खोल देवल जाए। देश भर में बाढ़ से जिंदगी अस्त व्यस्त हो गेलक हे। कोरबा जिला जेल से 4 गो कैदी फरार हो गेलन। कुलगांव में मुठभेड़ हिया जारी, अबले 3 आतंकी के जवान ढेर कर चुकलन हे। जनता दल सेकुलर के पूर्व सांसद प्रज्वल रेवन्ना के दुष्कर्म मामला में उम्र कैद के सजाए सुनावल गेल हे। इजराइल कहलक हे कि बंधक के रिहाई तक हमला जारी रहत। भारतीय पर्यटक से गुलजार आजकल हो रहा है नेपाल। स्पेन के एगो गांव में मरे पर प्रतिबंध लगा देवल गेल है, काहे से कि वहां के कब्र में अब दफनावे लेल कोई जगह न बचल है। यूक्रेन पर रूस के हमला है जारी। स्पेस एक्स से 4 गो अंतरिक्ष यात्री 15 घंटा में अंतरिक्ष पहुंच गलन। वो 6 महीना अंतरिक्ष में रहतन। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 571 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता उपेंद्र सिंह और संचालन डॉक्टर राकेश कुमार सिन्हा रवि कैलका। गया के जिलाधिकारी शशांक शुभंकर प्रखंड में घूम घूम के लेलन मतदाता के दावा आपत्ति के जानकारी। ट्रंप ट्रैफिक के विरोध में माले निकालल गया जी में रैली। गया में होयल 40 mm से बेसी बारिश। बाराचट्टी में कोबरा 205 मनौलक अपन 17वां स्थापना दिवस। बोध गया में आयोजित कैल गेल जलेस के 11वां राज्य सम्मेलन। आओ अब कुछ खेल के समाचार। 5वां टेस्ट के दोसर का पारी में यशस्वी जायसवाल ठोकलन शतक, आकाशदीप बनौलन अर्धशतक। भारत है या मजबूत स्थिति में। वेट लिफ्टर मीराबाई चानू 1 बच्छर बाद वापसी लेल एकदम से हक तैयार। 15 दिसंबर के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी से मिल सका विश्व फुटबॉलर मेसी। डुरंड कप में लद्दाख एफसी और त्रिभुवन आर्मी एफसी के बीच मैच 1-1 के बराबरी पर छूटल। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार के 11 जिला में आज हो सका है भारी बारिश। चल चल एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।